अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। उम्मीद आहे मुंहिंजा प्यारा भाइरो अवां सभु ख़ैरियत सां हूंदा। अॼु मां अवां खे हिकिड़ो सबक़ आमूज़ वाक़ियो ॿुधायां थो। महिरबानी करे वाक़ियो पूरो ॿुधो जीअं ॻाल्हि सम्झ में अची वञे। हिकु हमरा हुयो, उन मस्जिद जे इमाम साहब खे चयो, मौलवी साहब अॼु खां पोइ मां मस्जिद न ईंदुमि। इमाम साहब पुछियो त साईं छो न ईंदव? उन चयो, साईं जंहिं महिल बि मां ईंदो आहियां को दुआ वक़्तु मोबाइल में लॻो पियो आहे, के पाड़ेसरी पाण में तबसरा करे रहिया आहिनि, के माण्हू कुंड में वेही करे गिला ग़ीबत करे रहिया आहिनि, इन करे मां मस्जिद न ईंदुमि। इमाम साहब उन खे चयो, अदा हिकिड़ो कमु कयो, तव्हां पंहिंजे फ़ैसिले करण खां पहिरियां। चई ठीकु आहे साईं। इमाम साहब वञे थो मस्जिद जे कमरे में, गिलास पाणी जो भरे अचे थो ऐं उन हमरा खे चए थो, अदा हीउ गिलास पाणी जो हथनि में पकड़ियो ऐं मस्जिद जा 2-3 चकर हणी अचो, पर ध्यानु रहे त पाणी जो हिकिड़ो कतरो बि इन गिलास मां न वहे। हमरा चयो, इहो त तमामु आसान कमु आहे। हमरा उन गिलास खे पकड़ियो, सॼो ध्यानु उन गिलास ॾे ॾिनई ऐं 2-3 चकर हणी मस्जिद जा। इमाम साहब ॾे ख़ुशी सां अचे थो ऐं चए थो, मौलवी साहब ॾिसो हिकिड़ो कतरो बि मां पाणी जो न हारियो आहे, छो त मुंहिंजो सॼो ध्यानु उन गिलास ॾे हुयो। त इमाम साहब चयोसि, अदा त हाणे ॿुधाए त केतिरा माण्हू गिला ग़ीबत करे रहिया, केतिरा माण्हू तबसरा करे रहिया? उन चयो, साईं मां त सॼो ध्यानु उन गिलास ॾे ॾिनो, तंहिं करे मूंखे काई ख़बर न आहे त केतिरा माण्हू छा करे रहिया। त मौलवी साहब चयोसि, अदा जंहिं महिल तूं मस्जिद ॾे अचें त पंहिंजो सॼो ध्यानु ख़ुदा पाक ॾे रख, अल्लाह पाक ॾे रख। निमाज़ लाइ बीहें त सॼो ध्यानु तुंहिंजो निमाज़ में हुजे, तुंहिंजो तालुक़ु अल्लाह सां हुजे। जंहिं महिल तूं मस्जिद अचें त फ़क़ति अल्लाह जी रज़ा जे ख़ातिर अचें, छो त अल्लाह पाक क़ुर में फ़रमाए थो त अल्लाह उन जे रसूल जी पैरवी कयो, न के माण्हुनि ते नज़र रखो त उहे छा करे रहिया आहिनि, छो त अल्लाह पाक तोखे पंहिंजे अमलनि जो बदिलो ॾींदो, न के ॿियनि जो त ॿिया छा करे रहिया आहिनि। हर कंहिंखे पंहिंजे अमलनि जो बदिलो पाण मिलंदो।